আজি झीटी जंगल बुलुवा समय मो बापा माने कर्णाटक राजा आज मृग शिकार करने अरण्य को बाहर दुष्मत शकुंतला कवि लिखिले ये राजा शिकार करने को जाइए ये झील बापा कहार ना से राजा राजा जानी ना झील बंची किंतु झील जंगल रे धीरे धीरे बढ़ी बड़ हो गला ये बापा से झील राजा दूर झील ऊपर नजर पड़ा से तो जानी ना झील बोली ये झील टिकी देखते बड़े देखी देला ये मन मध्य विचार कले मु कन्या देखी मो बापा माने भरी कन्या में देखी नहीं रे बोले आहा केरे सुंदर झीटीए राजा झील को देखे आज प्रेम सागर रे भासी कवि हेले बांका दास झीटी देह रे 9टी जाक कवि आसे नवरत्न ये आज्ञा राजा जानी ना से झील बोली मौसा झील को देखी राजा आज भाव प्रवण है झील किंतु झील राजा जानी मो झील मरी जाइए राजा डाकुच कहला ये मोली हासी मोली रे ये मोली हासी मोली रे के दोष देलु लकारी दास कटियो नाही बिना सरे बाप जदि झील को कह मल्ली हासी मल्ली रे कली केउ दोष देलु पेली मो बापा ये संसार रही आ संसार रही झीलटी विचार कला कला ये लो बयस रे बुढ़ा बयस है ये बुढ़ा बयस रे आर प्रेम भाव राजा विचार कले कले हे सुंदरी एठिक आस मते डाकुछ हां कोन हिला एठिक आस तम ना कोन मोना हां मोना हिल बसंत मंजरी तम बापा ना कोन मारन ऋषिकर कन्या हेले तमे जो सुंदर देखा जाउ न मोर काई भारी इच्छा होची मु तुमको टिके विवाह करंती की मु तुमको टिके बाह मते ये से राजा मु ताको मंत्री तुमको टिके लज्जा लागनी
ତମେ ଏଇ ବୟସରେ ଏମିତି ଉଛୁଳୁଛ ମୁଁ ତୁମର ଝିଅ ପରିକା ତମେ ବାପ ବୟସର ହୋଇ ମତେ କହୁଛ ବିବାହ କରିବ ରସି ଲଗେଇକି ଗଛରେ ମରି ଯାଉଛ ମୋ ବାପା ରାଜା ମୋ ବାପା ମାନ ସମସ୍ତେ ଶୁଣନ୍ତୁ ହେଲା ହେଲା ବସନ୍ତ ସମୟ ପ୍ରେମ ସାଗରରେ ରାଜା ଭାସୁଛନ୍ତି ହଁ ପ୍ରେମ ସାଗରରେ ଭାସୁଛନ୍ତି ରାଜା ରାଜା ଆଉ ଯଦି ବାପକୁ ହେଲା ହେଲା ବା ବାପା ଯଦି ଝିଅ ପ୍ରେମରେ ପଡିବ ହଁ ଆଉ ସଂସାର କେବେ ରହିବନି ଆଜ୍ଞା ନା ନା କିନ୍ତୁ ଏ ହେଲା କଳିଯୁଗ ଏ କଳିଯୁଗରେ ବାପ ଝିଅରେ ବାହାଘର ହେଲାଣି ଶ୍ୱଶୁର ବୋହୂରେ ବାହାଘର ହେଲାଣି ଆମେ ଦୁଇଟି ପାଲା ଗାୟିକା ଥିଲୁ ପାଲା ସଂଘର୍ଷ ଉପରେ ଅଛି ମଉସା ଦ୍ୱିତୀୟ ଦିନ ଗଲା ତୃତୀୟ ଦିନ ତାଙ୍କ ଗାଁ ଲୋକ କହିଲା ଆଜ୍ଞା ପାଲା ବନ୍ଦ ହବ କିରେ କାହିଁକି କାହିଁକି ପାଲା ବନ୍ଦ ହବ ନା ଗୋଟେ ଅଘଟଣ ଘଟି ଯାଇଛି ନା କଣ ଘଟି ଯାଇଛି ନା କଥାଟା କଣ କି ମୋ ପୁଅ ଆର୍ମିରେ ଥିଲା ସେ ମରି ଯାଇଛି ତେଣୁ ଆମ ଗାଁ ପାଲା ବନ୍ଦ ଆଜ୍ଞା ପାଲା ବନ୍ଦ ହେଲା 2 ଦିନ ପାଲା ଗାଇଛୁ 3 ଦିନ ବେଳକୁ ବନ୍ଦ ଆମେ ଆସିଲୁ କିଛି ଦିନ ଗଲା କହିଲା ଶୁଣିବ ଉଣିକ ଜନ କି ବୁଢା ଯେମି କରୁଥିଲା ଇଏ ଗୋଟିଏ ବୋଲିକି ବହୁଛି ଶ୍ୱଶୁର ବିଚାର କଲା ଶ୍ୱଶୁର ବିଚାର କଲେ ପୁଅ ତ ମରିଗଲା ମୋର ଛୋଟିଆ ଝିଅଟା ବୋହୁଟା ହେଇଛି ଶଙ୍ଖା ସିନ୍ଦୁର ଲିଭେଇ ଦେଲେ ଅବାଗିଆ ଦେଖା ଯାଉଛି ମୋ ବୋହୁର ଏ ରୂପ ଦେଖି ପାରିବି ଏ ରୂପ ଦେଖି ପାରିବି ଏ ବୋହୁକୁ ପଚାରେ ଜାଣ କି ବିବାହ କରିବୁ ମୋତେ କହିଲା ମାରେ ମୋ ପୁଅ ସିନା ମରିଗଲା ମୁଁ ଅଛି ଟି तू कहीं मन दुख कर ये ससुर बोहुरे जान की विवाह होइला माल करी कुकर राक्षस की मारी नो आसिला जान की ओ भाई भौणी रे सुन की विवाह होइब जान की पुराण रे अभिमन्यु आ उत्तरा ହେଲା ହେଲା मामू झियो भौणी की पीसी पुओ भाई आगे सत्य तेणु मामू पुओ भाई की पीसी झियो पुराण रे हिची वर्तमान कलिजुग रे सेया है तेणु ये जो कलिजुग रो राक्षस मारी आसुची येठी दैत्य राजा पचारू छंती बोले हे भद्रे कौन हिला हे भद्रे मते डाकुछ मु तुमको विवाह करबा को ମୁଁ चाहे ତୁମକୁ ବିବାହ କରିବାକୁ ଚାହୁଁନି ଦେଖ ମୁଁ କଥା କହୁଛି କଳେ ବଳେ କୌଶଳେ ତୁମକୁ ବିବାହ କରିବି ଠିକ ଅଛି ଆସୁଛି ତମେ କିଏ ଯେଉଁଦିନ 7 ଦିନ ହବ ମୁଁ ତମକୁ ରଥରେ ବସେଇକି ମୋ କର୍ଣ୍ଣାଟକ ତକର ପାଟଣା କରିବି ମୁଁ ମରି ଯାଇବି ପଛେ କିନ୍ତୁ ତତେ କେବେ ବିବାହ କରିବି ତୋ ବୋଉକୁ ବାହାରିବି ଯା ମୋ ବୋଉକୁ ବାହା। आज्ञा बाप झियो बाहागर होले संसार डूबी जीव झियोटी विचार जदि ये रात विवाह करंती संसार रे आ बाप झियोर संपर्क रहियो मो मालो झियोटी अंतरजानी नारायण को चिंता कला जेते बेले चिंता कला अंतरजानी नारायण को आज भक्ति भाव कंठरे डाकुछि प्रभु को डाकुछि झियोटी मो चिंता कारण तुमे हृदय भावना तुमे मुके मिति तुमको पाइबी प्रभु चिंता
ସୀତାର